हेलो, कैसन है गे? बड़ी दिन बाद फोन कली। की करियौ रे, हमरा भी फोनवा रहतौ तब न बार बार करतियौ। अच्छा, तोरा पास फोनवा ना हो, आ जब फोनवा लगावहियौ तो बिजी बताव हो, तू केकरा से बतियाही? की रे, अब तू सब करे लगनी, एगो तो घर परिवार सब कर है, अब तू करे लगनी। एक मिनट रुकता, एक मिनट रुकता, हमर मौसा के फोन आ रहा है, तनी बात करके तोरा करहियौ। हेलो, हाँ कैसन है रे? अरे वो मौसी से बात करे थलियै, यही से बिजी बतावत हलो। और सब बोल ने की समाचार है? फिर बिजी आवत है, छोड़ी दूसर लड़का से बतियावत है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ। हेलो, अरे कौची बेचैनी धले हो जानो ही, हमर मौसा मौसी मामा मामी सब बतियाए लगले, यही से लेट हो गेलो। गुस्सा है नहीं समझ ले, हमरा पर शक नहीं करिए, हम ऐसा ऐसा लड़की नहीं है। अच्छा ठीक है, फोन रख, हमर दोस्त आगल ओकरा से बतियबो। का अंश, का हाल है? अरे तू एने फोन लेके पड़ल है यार। अरे का कहे यार, माथा मरी हो गया है। कैसे? अरे एगो लड़की पटाए है, और वो लड़की हरदम व्यस्त आती है, जब भी उसको फोन लगाते हैं तब व्यस्त आती है। कौन लड़की हो भाई? हाँ एगो लड़की यार, लेकिन की कहियो तोरा। की भेल बताओ ना, तोरा फोटो दिखाओ ना कैसन हो से। ई देख बे यार। ई तोरा से बतियाओ की? हाँ यार, की भेलो? हमार गर्लफ्रेंड है तो केकरा से बतियाते? अरे ई तो हमार गर्लफ्रेंड है हो भाई, एरा पटेला हमरा 10 दिन होले, हमरा से बतियावे है, तू बतियाई का एरा से? हाँ यार। काहे हंस, काहे पीयूष, तोने लड़त काहे नहीं रे, की भेलो? अरे यार का कहियो यार, ई बड़ी गड़बड़ मैटर है। बताओ ना हंस, बताओ ना की भेलो? अरे पीयूष तू ही बता दे। अरे जानो ही, हम जकरा से बतियावे है ना ओकरा से अंशो बतियावा है। हाँ तो दिखाओ दिखाओ कैसे लड़की हो, दिखाओ। अरे मार दे, एकरा से तो हमहू बतियावे है। और देख आवे तो छोड़ी, वही छोड़ी हो ने? हाँ हाँ वही छोड़ी हो जो। हाँ वही छोड़ी, वही छोड़ी, हाँ वही छोड़ी, वही छोड़ी, वही छोड़ी। रुक रुक, आवे दे, आवे दे, आवे दे, रुक। की गे के गो रख ले है छोड़ा है, देख ले उल्टा सीधा नहीं बोल, हम ऐसे वैसे नहीं है, हम सिंगल लड़की है, हम केकरो से नहीं बतियावे है। हम तो तोरे ही औरे तोरे रहबौला भरावा। आगे तू क्या कर गे? अरे काहे बदल ले हही बिचारावा। देख गे आपन विचार पहले सही कर ले। हम तो तोरे ही औरे तोरे रहबौला भरावा, काहे बदल ले हही बिचारावा। सब मिल के हमरा बदनाम नहीं कर। आजकल के छोरी सब नाम के कुंवार है, आजकल के छोरी सब नाम के कुंवार है। एगो दूगो तीन गो, अरे नहीं चार चार गो रखले यार। अच्छा नहीं चार चार गो रखले यार। देख तो हानि ऐसा लड़की के हमनी लड़का के बर्बाद करा है, बुझली? एगो के पटावे को तो पटाओ तो जवाब। Music by Tinku Tufan. दूगो से खर्चा कराबो है, एहो दूगो से मजा उठाबो है। ए हमर अंश बाबू, तू ही हमरा ला खास हवा हो। हमरा ले बाबू रे तू ही हकी खास रे, तोर अलावा सब हकै टाइम पास रे। भरोसा न करी है सब छौरी खेला रहा, भरोसा न करी है सब छौरी खेला रहा। एगो और दूगो तीन गो, नहीं चार चार गो रखले यार, नहीं चार चार गो रखले यार। देख गए अभी से तू बोल दे करे के कि तू हमारी, ना तो अभी से 8 किलो का लाश गिरा दो। अरे तोरे ही हो रे। कई गो से दिलवा लगई महीने, एगे की रे? कई गो के फांसी चढ़ई महीने। देख विश्वास करे के हो तो कर, नहीं तो हम चललियो घरे। काहेला कोइले हकी मुहावा उदास रे, हमरा पर बरी भर कर विश्वास रे। अंश पीयूष कहे चढ़ल बुखार है, टिंकू पीयूष कहे चढ़ल बुखार है। एगो दूगो अरे तीन गो, नहीं चार चार गो रखले यार, नहीं चार चार गो रखले यार। हेलो का डार्लिंग, फोनवा उठावे में लेट करो ही गे। अरे का बताएं बाबू, घर बाहर रहे थे, अब फोनवा चार्ज में लगा हुआ था तभी ये लेट हो गया। अच्छा तो आए रे, तोरा शादी ब्याह करे के नहीं मन कर रहा हो, तू घरे में रहमी। आगे की कहियोगे, हमरा बाबू के समझ में तो तब गए, ये बूढ़ो बड़ा सोनकोल हो। हाँ तो वो बूढ़ेठा के समझ में नहीं आ रहा ना, तो घर में तकिया के नहीं हो, जब सुता रहता हूँ ना तो धक तकिया से दाब के मार दिए बूढ़ेठा के निर्बंध। सही कह रही, मौका मिले दे। अगर हमर बियाह नहीं होबे तो ना तो बुढ़वा के मारिए देबो हम, बुढ़वा रेड़वा के। अरे बहन कोटा, केकर बारे में बात हो ले रे? अरे बाबूजी तोरा बारे में कुछ नहीं बोल लियो हा, ई दोस्तवा है हमार, ओकरे से बात हो रहा। अच्छा दोस्तवा है, दोस्तवा है कि क्या है सब हम जानो। रुक तर मैं एक बोलाबो। अगे आई देखी की कर लो बेटवा तोर। आजी कौची भेले कि तू दिन भर मुँह चिरते रहो बोरे। आगे देखेन की बेटवा को की मार देबू तकीवा से। के लड़की से बतीते रहो दिन भर, के है उ केकर बेटी, एकरा तो बर्बाद कैले होगे, समझ में हमरा कुछ आवो हो। हाँ बेटा लड़की से बतिया ही रे। ना माई झूठ बोलो, ई बुढ़वा के दिमाग से ठिया गेल हो। झूठ बोलो रे बहन कोटा, मोबाइलवा कर चेक कर। आई माई इस सही में बेटवा लड़की से बतियाई। आई गे माई, के छौड़ी हमर बेटवा के बर्बाद कर देले गे माई। आगे ई केकर बेटी है, निर्बंधसा के बेटी। आगे आगे लावन लाठिया के कानून काल गए, आगे लावन मार मेरा पकड़ ले अभी। ए बुढ़ा बुढ़ी समझ जो, नहीं तो आ गेलियो ना तो दोनों गोड़ा के खैर नहीं हो। झोटवा पकड़ पकड़ के दोनों के मरबऊ, अब बुढ़वा के तो धोतिये खोल देबई। अरे राम राम छिया कहो, देखोगे ई छौड़ी तो बिना बिया है कैले भातर बना लेलके। राम राम, ई कौन कलयुग आले बप्पा, लोग घोर कलयुग आ गेले। हे रे बुढ़वा, तुमर मर्दा के मारो ही, जहिया आ जब तहिया तोर मोछिया कबाड़ देबौ। आगे आगे बचाओ ना गे, ई मारे दुगे बाप रे भाई मुआज दो। अरे बहन कोटा, केकर ने केकर खानदान के छौड़ी है, तोरा ई बचैते रे, लाव रहा हुर कुछ लठिया से। हाँ बुढ़ऊ आज हम तब तोरा बतैबो। हाँ। पेपर हक कोर्ट में।